सभागृह। आजेरो कार्यकारण हमार झामाबाई जानू राठोड इंदून जाताईन आज कंप्लीट 13 दन वेगे। संत लोकेन चले गे, याच्यासाठी केला आता शेवटचा दिवस गोड व्हावा। वाह। म्हणजे पाबराशी काय थोरपण पायीची वान पायी बरी। आता ये नामे पर गायन करेवाळ हमार हरिभक्त पारायण, हमार गुरुवर्य जगदीशजी महाराज, अमोलजी महाराज, बरोबर। आणि प्रकाश महाराज, इंदुरो खूप काय अति सुंदर कार्यक्रम तम बडे निश्चित सांभळे। सांभळे, सांभळे। आणि मग काय बोलावं तमार हुड्या? गाळी देती चार लोकून। काय बोलावं जावं नाही। अनु काय मत केते जाव भेन तम। हावनी। गाळी मिळी कुआय भेन भजने माई कधी गाळी तच काय? हा, बस आप काय बोलू, गाळी दे ना खेळ। कोणी भजनच बोलू, ढेरी अगदी भजन आवाजो को, पण हा। जरा मस्त बोलू छू तमार पेक्षा बी। हा, आछे। हा, नचल बोल, नचल बेसते जा। उचेरेन लखड़ो कमी, पण हेटेरेन बकळो जास्त। हाव। हा। ओच प्रमाणे ती हमार नानीन जाना 15 दन वेगे। संत भगवंतेन संत सेवालाल महाराजेन याडी मर्यामान, आपणे रामराव बापून आपण वंदन करेवाळा छ। हमार कंती एक तारकन जीव आत्मा आयच। बरोबर छे। ते आत्मान पुनरुपी तू जन्मेन मेल। मेल। असे आवळे गोळे माई पुन्हा जन्मेन मेल। वा, वा। कारण कहा? का? तो हमार मोहन मामा, मंगू मामा, हा। तो सेवा किदे, वो सेवा घडीची आहे की घडीची आहे, घडीची आहे। ओसे प्रकारे ती, बरोबर। जन्मेन मेल करताय और भजन कार्यक्रम सुरुवात करावं तू। संत लोकेन चले गे। नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा। बोलो सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। देव वसंतरावजी नाईक की जय। बोलो भाई सब संतन की जय। गुरु आनंद महाराज की जय। वीणावाली समाधेरी। चराचर मास्कळ चैतन्य दिमाय शक्ती। वा वा। श्री संत सेवालाल महाराज। बरोबर छे। थोर साधू संतेन नतमस्तक वेताणी। हा। तमार तांडेर नायक कारभारी। हा। तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच। शे। कोणी काही? हा। उंदुरे चरणेर माई नतमस्तक वेताणी। बरोबर। संत लोकेन चले गे, मज पामराशी काय थोरपण। पायाची वाट पायी बरी। मग तमारीच वात तमेन केवाळो। बरोबर छे। मारकन तो काही छेनी। काही छेनी। मग हे पुढं जाऊन माराडी बापी कधी काही शिकणं आहे कोणी? हा, हा। हा। तमारीच वात तमेनच केवाळो छू। बरोबर छे नी। आणि तमार कंती शिको हो मन क्याचू। हा। ई तमेन शेन मालम छ। मालम छ। कारण का आपलं काही तांडो घणो दूर छेचा। बोकरच छ। आणि आपण काय आपले मनेर चला जा तो लोकून शे मालम छ। मालम छ। हा, जमीन। हमार 12 खपच। हमेन मालम छ रे, हमार कतरा। एवढी जमिनी। जमिनी। तांडो कनच नी। कनच। सरपंचन मालम, विठ्ठल मामान मालम, नायकेन मालम, आत्माराम काकान मालम, पुरे मनक्यान मालम छ। मालम छ। आणि तांडे मार बी सात आठ मनक्या पेटेच। वो ती आपल्या घरी वात काढे। काढे रची। बोले तू बारेर बार, बारेर। बारेर। वीणावाळी, तार नामेर वजाऊ झांझ थाळी। चार वाणी चार खाणी निर्माण करेवाळी याडी तू छी। बरोबर। तारे कंती हम छा, हमारे कंती तू छी, बीजे कंती अंकुर छ, अंकुरे कंती बीज छ। बीज छ। कोनी काई? हा। या पण हमारे गोरमाटी समाजेम हमार अमलो महाराज, जगदीशजी महाराज आणि प्रकाशजी महाराज मोठे मोठे कवी छ। बरोबर। तो उंदूर हेटे रो छू। हावनी। तमेन सेन मालम छ, उंदूर हेटे रो छू म। वा। वो मार पेक्षा उचेर छ, उंदूर हेटे रो छू म, पण व्यास मुनी केन चलेगे। काई को? कोनी? हावा। ओतरा व्यासपीठेर मनक्या छेनी म। पण जब जब होते धर्म पे हानि, तब अवतार लेती है उमा भवानी। जन जन हमार धर्मेम हानि होवे ती नी। बरोबर। हमार गोरमाटी समाजेर वारीदार कोई न र भिया। कोई न र। तमार हमार वारसदार चलावाळो कोई न र। कोई न र। जन वो आदिमायान चिंता पडगी। बरोबर। की ये समाजेप अत्याचार वेरो तो जन सेवा भायान जेलमेन घाली, जेलमेन। घाली। ए, सीता वेथाणी राम। कोनी काई? सीता वेथाणी याडी रामेर घर आई। हा। कोनी काई? बरोबर। तम हम रामायण वाच मेले छा। वाच मेले। म कोनी वाच मेलो, पण हमार विठ्ठल मामा। तू वाच मेलो छी। नायक, हमार प्रकाशजी महाराज, अमोल महाराज, जगदीश महाराज रामायण वाच मेले छ। बरोबर छ। सीता वेथाणी याडी रामे घर आई। हावनी। वोन मालम र, पण आपणे 33 कोटी देव बंदी शाळेर माई कुंडारे छ। बरोबर छ। येन जर सुटका करेर विय, तो वोन काहीतरी पर्याय काढणू लागे। काढणू लागे। हमार सीता वेथाणी तू रामेर घर आई। बरोबर छ। पापी रावणेर याडी दिवो वलाई, दिवो वलाई। ए, द्रुपदा भेन पांडव। द्रुपदा भेन पांडवे घर आई। कोनी काई? एकच बाई पण पाच धणी किदी। बरोबर छ। हमार अमोल महाराजेर एक यूट्यूब पे सांभळो छू म। हाव। हाव, कत कार्यक्रम हेमेलोच केन मालम, निबाळान कतरी हेमेलो छोरो। तोन वोती काई लेणो देणो। कोनी एक वाक्य, म तमेन जनच के दिनो, मार पेटे माई उकळा फुटो, थामेच नी। गदगदच करत। पण जा, बेन छोड दो विषय। हाव। हा, द्रुपदा भेन पांडवे घर आई। बरोबर छ। पापी रावण याडी तू माजी रही। हाव। जेस टाइमेन आपणे समाजे पर हानी वेरी ती, वो टाइमेन संत सेवा भायार अवतार। अवतार। करी सत्य प्रत्येक युगेर माई साधु संतेर अवतार वेन चलेगे भिया। बरोबर छ। अति किदो रावण भिया। हाव। रावणेन 80,000 तांडरी, हमार अमोल महाराज के दिनो, जगदीश महाराज सुद्धा के दिने। 80,000। 80,000 तांडरी। खरंच। 1.25 लाख बेटा, 80,000 तांडरी, हा। 1 लाख बेटा, हा। 1.25 लाख नाती पोतरा वोन। खरं वात छ काई पण? अन नामदेव भ्यार खरं वात छ, हेटे ती केरो तो। ऊ केरो तो खरो, जर ऊ जर आबेल गुजर नी, तो आबेर एकनाथ शिंदेर जागे पर रावणेरो नंबर रेवाळ तो। पण ही वात खरं छ काई? वीएन भ्या, शास्त्र केरे छ नी, हानू कोनी केरे आपण? आपण खोटो कोनी पाडरे कोनी केनी, पण शास्त्र हानू केरे छ। बे। हा। शास्त्र अनुसार केरे छ आपण। हाव। हा, वंदुरो रावणेरो भाई कुंभकर्ण कच। कुंभकर्ण। साळो समुद्र माई चाल कच, साळो वर सुटीन पाणी लाग कच। हो नी। अब समुद्र माई चाले सुटीन पाणी लाग, माटी वियच कवडा को। विय कवडा को। अन आजी नामदेव भ्या बिन, आपणो जगदीश भ्या बी के दिनो, आवडा चावडा बाल बच्चा वेरेस। बरोबर। अब मन को तम समुद्र माईन कुंभकर्ण चाले पर, वोर याडीर पेटे माई काय हेपडगो? म्हणजे एक विचार करे वात छ। वा। आपण केरी टिंगा टांगली करे कोनी? बरोबर छ। पण वसे संतेर अवतार वेगे करता उंदरो भजन छ, उंदरो। भजन। ए, सामका वेथाणी तुका पवार रे आई। सेवा भायाना को भोग लगाई। अरे वाचन भारी बरं का तुम्ही। हा, सोनाली लिंबाजी राठोड, माजी सरपंच, माजी सरपंच हावनी, उंदुरे सामुती 51 रुपया आणि घुमाबाई मोहन राठोड। भिया, तू अतरा बोलो शिक, मी आडो तिडो काल अक्षर लखरू छी? तू बी काई करना को। घुमाबाई मोहन राठोड, मार नानीर बोडी, इंदुरे सामुती 21 रुपया। दिरासन कायची? हिरामन मोहन राठोड पोतो, इंदुरे सामुती 21 रुपया। आत्माराम राठोड हत्ता तांडा, ये मार काका सामुती सुद्धा मन 51 रुपया। पांडुरंग जाधव जमाई, रेवाळ चिखला कर, काळो खिळा, इंदुरे सामुती सुद्धा 21 रुपया, 51 रुपया। आणि प्रताप राठोड तामगाव, उंदुरे सामुती 21 रुपया। विठ्ठल महाराज, मार गुरुबंधू, उंदुरो ज्ञान छ आपणेन काई छेई दा, तम को म कुई खपकाऊं छू, मार काई छेई दा, तम आप दी चार दन रेवाळा छो, जास्ती दन कोनी टिकेवा, बादे मत देखाड़ू छू। इंदुरे सामुती 51 रुपया। आणि अंकुश नायक, ये तांडेरो नायक, पण 21 देन पुरे नायक, हाडका पुरे खागे तम, एकही बकरा कोनी रखाड़े, ओरे सामुती 21 रुपया। मोहन जानू राठोड, ये मारे याडीरो नानक्या बेटा, इंदुरे सामुती सुद्धा 51 रुपयारो बहुमान, धन्यवाद। कृष्णा सुद्धा राठोड पडपोतो, इंदुरे सामुती 51 रुपया। सीताराम जाधव, मारो मासा, रेवाळ भानखेडा, आर्मी साहेबेरो बाप, ए मिलिटरीमन साहेबेरो बापे सामुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजन सुरू, चालू भजन सुरू। अन संत लोक केन चले गे भिया। हमार आबाल जगदीश बापू के दिनो, जगदीश महाराज सुद्धा केन चले गो। हा। स्वामी तिन्ही जगाचा आई बापा बिना भिकारी. अरे भिकारी छा रे आपण। बरोबर छे। जेन घरी जेन याडी छेनी ओन याडीर किंमत विचारो, जेन बाप छेनी ओन बापेर किंमत विचारो। हा। काई ओर कळकळ लागच रे। बरोबर छे। ओसेच प्रकारे ती म एक भजन याडी बापेर पर बोले थाळी, म एक कार्यक्रम समाप्त करेवाळो छू, करताय मार भजन केरो भजन। केरो। याडी बापेरो रे, याडी बापेरो। उपकार, उपकार झाले सारे. खरे देवाचे रे याडी बाप, वाढुरी सेवा करे सारे. याडी बापेरो रे, याडी बापेरो. उपकार, उपकार झाले सारे. खरे देवाचा रे याडी बाप, वाढुरी सेवा. हो, याडी बापेरो रे, याडी बापेरो. घणो मोटो छ रे उपकार, बोला। उपकार झाले सारे. खरे देवाचा रे याडी बाप, वंदुरी सेवा करे सारे. कोनी काई? हा। याडी बाप ये देवेर मूर्ती छ रे। वा, वा। तम हम सेवा किदे करताना 125 वर्ष नानीन बचन चले गे भिया। चलेगी, चलेगी। आज 125 वर्ष खरो हमार प्रकाश महाराज जन के दिनो। हा। आपणे शेनगाम तालुकामा ये मार नानी वय अतरी वय कोनी केरी भी। ही कोनी महाराज। आणि वेवाळ बी छेनी। छे, छे। असो भविष्य काळेर माई, वा। अशी नानीरो वय छ। वा, वा। ओर वय वृद्ध वेन चलेगी करतानी ओरो भजन छ ओरो। भजन। याडी बापेरो रे, याडी बापेरो। 9 महिना 9 दन याडी पेटेम उगाई रे। कोण मार डोकरा मार हाते सेवा करे लाभोच कोनी, काई करू? हा, मग मारो दन कोण बोलवो रस? आप लाभोच कोनी। अबे जान देखो मारेडी सेवा। बम खारी वाकण बम रेडी। लिंबा भियार 5 वर्ष पिसा दिनो कोनी। कारण का पिसा दवाखाने लागले, मग काय करू? वर इलाज छेच नी। वर कधी पाच उदाहरण देतो। पुन्हा डबल। वो पिसा जाता नी। हावा। हावा। ये माई बोलू तू YouTube पे भी जाय तो। आपण चमकानी केली। आपण रोकटोक कारभार। माय पे कना। जन जगदीश महाराज के दिनो। हाव। आज सोनो करलो तर। करलो नी। 20 सालेनी याचो। बरोबर छे। तरी किंमत? सोनेरच मळेवा। आता YouTube पे भी बोलो, काय बोलो। आपलो अंधारो मध्ये मी आगडाच के दिनो, काय चुकून। ये काम म्हणजे तारेच। ई एक बेटो बेटो एवढी दिच्छा तारो। कोणी? हानू कोणी? हा। त्याचं रोकटोक बोलो, रोकटोक। बोले। याडी बापेरो रे, याडी आता कळच पास नापास। हा, कोणी कोणी आता कळच पास नापास। हा। सोयाबीन गुता दे रे, धान कोण दे रे। हा। एक कडी किती म्हणजे मग बोलू करंत बोलू काय? हानू जनेनी जे थोडं खन खन बोले रो। बरोबर छे। हा, कतराई नव भजन्या मापर उभो करो तम। हा। 10 कटरी भजन बोले तो जर भजन जर होटा आय दियो तो मन केतो तम। फाशी खान मर जाई आता। बरोबर छे। हा। झील करी। खरे खरे। पेरो रे। कोणी काही आपण थोडा जण सर्व व्हायचा बे। बरोबर छे, जीवन लाडे कोडेरो छ रे भिया। अनमोलेरो जीव छ। हा, रतन को जतन कर बंदे। जब बखत पड़े जब खर्च करना। जना आपणे वक्त पड जाय, आपणे पर टाइम पड जाय। हा। जने जिंदगी तम सोनो करलो। लाडे कोडेरो जीवडा छ। अमोल महाराज किदनो, प्रकाश महाराज किदनो, जगदीश महाराज सुद्धा केन चले गो। हा। तमार हमार इठल महाराज सुद्धा केन चले गो, जन पेले भजनेर माई कोचू। बरोबर। संधी आवगीच केला गो आपणे ना, ये संधीर सोनो करलो। सोनो करलो। तमेन हमेन जिंदगी, कबीरदास महाराज सुंदर असे दोहा माई को महाराज। को। महाराज। हाव। कबीरदास महाराज असे सुंदर दोहा माई को, मुट्ठी बांध के आया बंदे, हात पसारन जायचे। बरोबर छे। मुट्ठी बांध के आया था बंदे, हाथ पसारे के जाएगा। क्या लेकर आया था बंदे? ये मुट्ठी में क्या लेकर जाएगा? ये मुठीम काहीतरी आपण लायचा। बरोबर। ये मुठीमा हानू गच पकडन आयचा, आपण काहीतरी लायचा। किदे जण मुठी कोनी छुटीच। छुटी कोनी। अरे आपणे न जते थाई ढाळ फुटेनी, हा। जते थाई आपणी आखी उघडेनी, जते थाई 10 इंद्रिय खुले वेनी, जते थाई मुठी छुटेनी। मुठी छुटी कोनी। बरोबर। पण आपण मुठीम काहीतरी लायचा। लायचा। पण करन कबीरदास महाराज को, क्या लेकर आया था बंदे, क्या लेकर तू जाएगा? बरोबर। मुट्ठी बांध के आया था बंदे, हात पसारे जाएगा। जायवाळ छा। जायवाळ छा। खरो काम सरपंच दाखल हमारे। हा। म तो इमानदारी खोटो कोनी केरो, शाबास टीचे बोल रो छू। हा। अब जाय दो, आपण तो ये माई ग्रामपंचायतीम छेच समजा भंडारी। हो नी। पण मार सारू तो एक वसंतराव नाईकेरो अवतार ओरो। बरोबर छे नी। आपणे सारू तो काही। हा। पण मार सर्कले सारू कूचू की ओरो एक नाईक साहेब अवतार छ। मुट्ठी बांध के आया था बंदे, हाथ पसार के जाएगा। वा, वा। काहीतरी ये मुठीम लायचा। लायचा। अरे तमा हम काई ले जावाळा छा रे? काई ले जावाळा छा? राजा चले गे, रंक चले गे, मोठे मोठे फकीर चले गे। हाव। अरे रावणे सरीक चले गे, तमेन आबाल किती नव मग? चले गो। 80,000 तांडरीचा हेती कजो रावणे। बरोबर छे। 10 मुंडी र कजो वाघरा। हाव। काई चालो वरो? फूक नाके लोक दनमान लंका। फूक नाके। अरे तमार हमार कन छच काई? काई छेनी। अरे रावणेर मिलिटरी बिल आवती आपली इस्टेट। इस्टेट छेनी। कोनी, खरी वात कूचू मग। बरोबर छे। वातेर दुख वेतो बी। हाव। खरी वात कूचू। हाव नी। आडम दिडम भजन आई। आई नी। आपो ठोक ठोकी सोबर। बरोबर छे। काय आबू? आपो ठोकी सोबर। बरोबर छे नी। हा। हा। वो, हा, तारच खंड रे बी, हा। पण तार तूच घालून देतो। करण झालं। हा। कोनी काई? अरे, उंदरो चालो कोनी तमार हमार कथा। काही चालेनी भिया। अरे, आपण तो 3.5 हातीर शरीर छे। शरीर छे। हाई झिरेवाळो छे रे। हाव। हाई चादर आपण एकदम झिजावा छे कोई भिया। बरोबर छे। त्राक दर जिलाबीर मासे पिसा काय आपण? कतराक दर। मार झपाटे बरो निकळ जा। हाव। हा? कतराक दर। बरोबर छे नी। जिलाबीर पुरे कोनी, शेंगटेर पुरे कोनी, केर केर पुरे आपले। पुरेच व्हायचे। एक झिगार टांगून निकारी मन काटा। वो पण खाग्या आपण। काही पुरेवाचा, दी दन रे आपले रेच कतराक दन। कतराक दन। अरे दी दन जिंदगीचा, दो दिन की जिंदगी, फिरे अंधेरी रात। बरोबर छे। जवानी जायवाच तमार हमारे। हाव। मिठो दाग रतानी जगेर माई चल जावा। चल जावा। जेणेकरून तमार हमार जीवन डागणं लागी छे। हाव। कोनी काही? झिनी चादर छे। 30 कलिंगी वेताळी चल जा रो, वेताळी। झिनी रे। रामराव बापूरो जन्म 9 महिना 9 दनेरो। बरोबर। योगानंद बापूरो जन्म 9 महिना 9 दन। सेवा भायारो जन्म 9 महिना 9 दन। नाईक साहेबरो जन्म 9 महिना 9 दन। लिंबा भ्यार जन्म 9 महिना 9 दन। पण तमार हमार काय ओमाई बदल छे काय काय? छेनी। ओसो वागा आप। बरोबर छे। बस करणी करा। करणी कर करके पछताए। तमेन हम आपणो उपास पकड़ यार, यो तम भी मत पकड़ो उपास फिपास। हा, हा। सोमवार पकड़ो छो, मंगळवार पकड़ो छो, दीदी मर कसे मरी जो यार यो। सोयाबीन काढी। नाही, कसे छोड रची रे। हा, हा, दूध, दूध, दूध। कसे दुधाडो, हाताई दुधाडो मत, उपास पकड़ो मत। पकड़ो मत। आपणे इसे रामराव बापू पकड़ गो। पकड़ गो। जिंदगी भरो कुंवारो ही रेगो, आणि जिंदगी भर बाटीन हातच कोनी लगा। कोनी लगायो। आपणे सर उपास पकड़ गो। बरोबर छे। हम का उपास पकड़ाचा? हा। पकड़ो मत। पकड़ो मत। वर सरीको हाई शरीर झिजान चल जाव नी। चल जाव। अबाल भजन काई को, झिनी रे चादरिया। झिनी रे। झिनी रे। हाव। हाई तमार हमार 3.5 हातेर चादर छे। चादर छे। एक दन हाई सडेवाळ छे। जायवाळ छे। कारण कबीरदास महाराज दोहा को वोत। काई को? काई को? काई को? हा, तुकोबाराया दोहा को वोत। काई? तुकोबाराया दोहा को। हा। नाशिवंत देह। जाणारा सकळ। आयुष्य खातो का? सावधान रे। नासको शरीर छे तमार। नासको, नासको। गावडीरो तरी गोमतीर कामी लागो। बरोबर छे, चपडा कामी लागो। तम हम जर मुत येतो कोई कसं येर मुत मत ओलांडो। बरोबर छे। कोनी वाता बोलू तो खरी बोलू। खरंच छे। हा, आपण तम हम कसा येर मुत मत ओलांडो। गावडीर गोमतीर पिर्या आपण। बरोबर छे। उंदरो पशुता होत पण या। नरका कुछ ना हो। नर ने एक बार करणी करे तो। नर का नारायण हो। तमार हमार ये शरीर काही आळो कोनी। हा, हा। आज हमारो नाईक साहेब, ही नाईक छे आपलो। करणी करू लागच। विठ्ठल महाराज छे। हाव। ये दोई, आता दोई बेठे रे। बेठे रे। ये माई माईती, दोई माईती, ये कोई जाय दो। जाय दो। जाणू तो कोनी 25 एक साल पण चले गो। तो अचानक। बोलता बोलता अचानक जर चले गो। हाव। तमार बेटा जर केतो वे तमेन 8 दन रखाडो। रखाडो। तमार बापेन। हाव। घरेम। घरेम। मग तमार डायटा किती जाऊ। केच नी। आज पटकन वटाव रे। हाव। घणे गंधारी छे। बरोबर छे। अभी हा, पण कबीरदास महाराज, वो तुकोबाराय प्रमाण दिनो। नासको शरीर छेनी आपलो। नासको। नाशिवंत देह। शरीर दुःखाचे कोठार। हाव। शरीर रोगाचे भांडार। शरीर दुर्गंधाची धार। नाही अपवित्र शरीर ऐसे. असोई नासको शरीर। नासको शरीर। तमार हमार एकदम नाशेवाळो छ। नाशेवाळो छ। संत सिंगम जिजायचं, संत सिंगम जिजा। ए छोरा। ए, असा कमाल का? वा, ए छोरा। हमार प्रकाश महाराज के दिनो। पाच तत्वेरो शरीर बणो छ केला। हा। भुऱ्या गमागो इदाडी। चलेगो। तमार हमार माईती भुऱ्या देखता देखता झल्लेगो। झल्लेगो। ओन काई हातोडा कोण लागो। फेर कोण आये जको केनी दिखाय? आज बात छेनी। हा, हा। आ केनी लावला नाही भान भातोडा, शिकार केली पारध्यान, शिकार आस किदो। हाव। ओ याडीन भान भातोडा लागे दिनो कोनी। तलवार लागी कोनी। ओ याडीन जखमा हे दिनो कोनी। कोनी। ओ तलवार लागे दिनो कोनी। ओन शस्त्र लागो कोनी। ओर शिकार करन झल्लेगो। शिकार लेगो। अरे खुदा तेरी लाठी रे। आवाज नहीं देती। कहाँ लगती चोट? मालूम नहीं होती। कोनी काई? हा। अरे नासको शरीर छ, कधीतरी आपण कामी लगावा। कामी लगाओ। संत संगेर माई कधीतरी येन झिजावा। झिजाओ। करून तमार हमार एखाद सुगंध निकळी जाय। बरोबर छ। कारण आजी देखो, परमाण दूचु महाराज प्रत्येक भजने ना। एक कडी जर उगी नी मार, हा। ओर याडी आतच फाशी खातो। बरोबर छ नी। हा, कडी चुके दुनी। वा, वा। कारण संत लोक केन चले गो, तुकोबाराय को। काई को? पिकली या शेंदाडे। हाव, कडूपणा गेले। तैसे आम्हा केले पांडुरंगा। बरोबर छ नी। चिबरी दाखल। चिबरी दाखल। ओ, चिबरी दाखल। पाक जाणू। वास आव जाव, शेजारी रोडेन जावळा मनख्या कच, याडी, ये खेतेम काकडी छ गडा। छ। वास आरोच रे। हा। पिकले शेंदाडे। कडूपणा गेले। तैसे आम्हा केले। पांडुरंगा। पांडुरंगा। हा। ओसो पाक जाव। पाक जाव। पाक जाव, तमार वास आव जाव। आव जाव। लोक तमेन तोडन खा जाव। खा जाव। अब कतराई तम रोडेन जर काकडी लगा, तेन छिदी जर येती है ना, हा। कोण तोडे आलो? हा, कोई तोडे नी। काकडी कस आहे? कस आहे? बेन जाय दो तम। मिठी काकडीन वाडगा रच। वाडगा। मिठी काकडीन वाडगा। कोण रच? हाव। चिबरी काकडी कोई लगावच की? हा, हा। कोण मालूम सी? अन वो काकडी मिठी लगावच कत? कत लगावच? खेतेर आदिवाचा तुरीर पाटा। मधेर माई। मधेम। सेंटरे मधेम लगावच। हाव। ये हमार महाराज खेतेम छ सात आठ जाग। हा। कोण मालूम छ हमार होलीग्राम काई काई वो जो। बरोबर छ। म्हणजे कारण का ऊन मालूम जी आपलं छोटा कर। माहित रे तो ठीक छ। आदिवाचा। हा, आदिवाचा चावच छ। हा। लोक रखाडी नी। रखाडे नी। कारण तुकोबाराय परमाण दिनो, पिकले शेंदाडे कडूपणा गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगा। हाई एकदा ई पका। पकाव। ई शरीर रामराव बापू पका नाको। बरोबर छ। येन नाईक साहेब पका नाको। पका नाको। येन सेवा भाया पका नाको। राख कोनी पुरे दिने लोक। अरे खोद खोदन रामराव बापू सेवा भायार राख कोनी पुरे दिने। कोनी नी। सेवा भाया तो आपण खाय दिखाय तो मुळोच कोनी। मुळोच कोनी। बाप दादा तो मुळोच कोनी, पण रामराव बापू राख कोनी पुरी। कोनी पुरी। पण रामराव बापू तो आब मरो। हाव। रामराव बापूर निधन आब वियो। वसंतराव नाईकेर राख कोनी पुरी। वसंतरावजी नाईकेर आसो कार्यकाळ र भिया। बरोबर छ। तमेन हमेन राजकारणेर वाट जर शिकावी तो एक नाईक साहेब। बरोबर छ। अरे 64 वजनार आबो। हा। कतरी वेजना? बरोबर छ। 64 वेजनार आबो। हाव। उ योजना कच, वजना कच, मन काई ओतराई मेळ लागे नी। सरपंच तार देखन म बकूचू। हा। उ योजना रबाव। बरोबर छ। 64 वेजना रबाय। हाव। रोजगार हमी। हाव। अब रोजगार हमी चालरी छ नी। हाव। आठ द्या तुम्ही निम्यात आम्ही रोजगार। रोजगार हमी। माराडी, माराडी, माराप मरन तमेन मालूम छ कतरा दन वेगे जको? बकम दन वेगे नी। 2012 मार बाप मरो। हाव नी। 2013 माराडी फाईल जामेली चेर। ओ विधवार पगार लगाय सरू। अबे लोक फाईलच उठो कोनी। फरीच कोनी। फरीच कोनी, ओवडीच छु। फाईलच छे माराडी लाभरीच कोनी। लाभरीच कोनी। तहसील देख लीधो, पंचायत समिती देख लीधो, ग्राम सेवकी कन देखो। माराडी फाईलच छे। खागे लो। खागे। 3000 लेगे रे मार। खागे उंदरो सत्या। कोनी काई? हा। ए, नमाज तवा बुला। वा। श्वास ततो बुलंद कू लागे, मृत मल गई कीनी। एक दन आपणी शरीर सेरो जायवाळो। तम हम अबल हमारो जगदीशजी महाराज के दिनो तमेन हमें। रामायण खूप दनेती वाचे आपण। आवगी रे जोडी, आवगी। हा। मन मालम छ तमार पाकिट घर रेगेच। बरोबर छे नी। मारकंती 20-20 लो। पण मन छोडो, तमार लार रेताई मारी बदनामी राजा। तमेन अतराई कळली काई? हाव। कोनी काई? हा। रामायण खूप दनेती वाचे। वाचे। सुंदर पॉइंट दिनो आपण जगदीशजी महाराज। बरोबर छे। तमार हमार माध्यम बेटो कोनी। हाव। तम आपण हसी मजाक लेगे। लेगे। पण असो सुंदर पॉइंट बोलो। हाव। घणे दनेती आपण रामायण वाचे। वाचे। पण राम कोई बणे कोनी। बणेच कोनी। जगदीशजी महाराज केणो छ, आपण खूप दनेती रामायण सांभळे। रामायण। घणे दनेती सांभळे। सांभळे। म हे पुढे जनाती म सांभळरू छु रामायण। पण राम कोई बणे? हा, आजे बात छी। हा, हा। रावण। घरे घरेम छ। हमार नामदेव भ्या कच घरे घरेम केला डुडुर करते हिंडरेच रावण। बरोबर छे। रावण। हा। बेन मन को तम, रामेर सीता रावण लेगो। लेगो। बे ले जाय देनी। हा, हनु शास्त्र केरे। हाव। रावण झन लेगो सीतान वटान। लेगो। हनुमान 5च मिनिटेम लियाय कच। लियाय। ऊ म्हणजे शोध लगान होटो लियाय। होटो लियाय। ओन तिकीट लागो? कोन लागो। ओन भाडो लागो? पिसा कोन लागे। 1 रुपया लागो? काई छेनी। हनुमान उडान मारो लंकाम, अन सीतार शोध लगान आको, रामायण झन लेगो, चुरो चारो करन लियाय। लियाय, ला दिनो। पण आबेर सीता जर गायब वेगी तो पिसा लागरेच कतरा? देखेन। हा? कतरा पिसा लागरे छे? खरी वात छे, आती ती खंजीरी फेकन मारी, 10 खंड रुपया तर खरी वात छे महाराज। हा। बरोबर छे। राधे भाऊ, जनार सीता फुकटेम आवगी। फुकटेम आवगी। आबेर सीता जर गायब वेगी तो पिसा लागरेच कतरा? कतरा लागत? पोलीस स्टेशन भोळणू। भोळणू। सरपंच केळू। केळू। छोरी गायब वेगीच बापू, तार वळख पाळख। कत कत देणू ओन बिचारे। कत कत पिसा पुराणू? लाख, 1.5 लाख रुपया लागरे सीता घरेन लाय। घरेन लाय। आणि वर एवढी जर बाप जर इज्जतवान जर वेनो काटो काणा के तो वर मिटान 4.5 लाख रुपया लागे। पण ऊ सीता फुकटेम आवगी। बरोबर छे। पण वसो आपण करेन जमेनी। जमेनी नी। अरे हीच शरीर छ आपलं आणि संत सगेर माई लगावा। लगावा। कधीतरी आछे कामेन लगावा, जेणेकरून तमार हमारो नाम निकळे। नाम रे छे। संत लोक केन चलेगे। हा। आजी मार परमा सांभळो। बरोबर। संत लोक केन चलेगे, मरण माझे मरून गेले, मच केले अंबर. मनक्या मर जायचे, पण मरण अमर जायचे, मरण अमर हे जायचे आहे. पाच तत्वेरो विना जाऊ। हा। मारो कळजेरो मित्र, हमारो, मार एकडी साडू लागच आणि मार साडू सामुती राधे भाऊ देवीदास राठोड, ये शिक्षकेरो बेटा आणि तांडेरो कार्यकर्ता, इंदुरे सामुती 51 रुपया। एक पिसा होटो मधले जो प्रकार। होटले जाऊ लागत रे, लोकर काय मार खरायची मला? हा, ठळक ठळक लाव। हा, मंगू जानू राठोड, ये मारो, ये याडीरो मोटो सुपुत्र, ये मारो नाना सामुती सुद्धा 51 रुपया दिने, बहुमान धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन पूर्ण विराम द्यावलो छु। पाच तत्वेरो विना जाऊ सामळा सेवा काम करो देव चूरमो बणाऊ शंकर सेवा भाव। अरे राम रे, अरे राम। गाधी रे गा लीजा रे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर। ला पिसा ला, पिसा ला।